सरसों फुला के पियरा के गदराइल, सरसों फुला के पियरा के गदराइल, चढ़ल बसंत ऋतु होली नियर आइल। तो होली की बोली पर पड़ल चहेटा, फगुआ जियान कलस बकरी के बेटा। तो पापड़ पकौड़ी मलपुआ छनाता, जकरा पसंद जौन सब केहू खाता। तो बनत ताटे मीट कहीं बनत ताटे मछरी, बनत ताटे मीट कहीं बनत ताटे मछरी, एको आइटम बाकी नहीं बनत ताटे सगरी। तो मुर्गा मुसल्लम भुजाइल बटे अलुआ, मुर्गा मुसल्लम भुजाइल बटे अलुआ, ऐसे मजा नहीं आई कहेला ढकेलुआ। तो फेरा में पड़ गई दारू लागल खोजे, फेरा में पड़ गई दारू लागल खोजे, आ काहे के मानू जब पियले बा रोजे। तब पीके पगलाइल बटाम दियलस खोली, पीके पगलाइल बटाम दियलस खोली, कहे कि होली है केहू ना बोली। तो मंगल मनावे केहू गावत ताटे होली, मंगल मनावे केहू गावत ताटे होली, गर्दा उड़ौले बा लड़कन के टोली। तो टोली में मिल गई पीके खूब हिल गई, टोली में मिल गई पीके खूब हिल गई, आ रहे ना होश में जब पी के बेहोश भइल। तो केहू ना पूछे अब सब लोग ढिल गई, केहू ना पूछे अब सब लोग ढिल गई। तो होली हुरदंग रंग गर्दा उड़ा के, होली हुरदंग रंग गर्दा उड़ा के, पैंट शर्ट फाड़ के धके दौड़ा के, आ होली के हाल अब भइल जाता गड़बड़, होली के हाल अब भइल जाता गड़बड़, अकबक बोले केहू पी के बौरा के। तो देही में लाग गई हवा जब होली के, देही में लाग गई हवा जब होली के, लड़कन के छोड़ी देखी बुढ़ऊ की बोली के। तो होली में बुढ़ऊ के मन भइल ताजा, होली में बुढ़ऊ के मन भइल ताजा, केहू से कम निखन मारे ले माजा। तो दौड़े ला रंग लेके केहू पिचकारी के, तो दौड़े ला रंग लेके केहू पिचकारी के, केहू के धरे ला केहू ललकारी के। तो पकड़े ला हाथ केहू पकड़े ला टंगरी, पकड़े ला हाथ केहू पकड़े ला टंगरी, लगावे अबीर रंग भर देही सगरी। तो पोते अबीर फेंके रंग केहू कचड़ा, पोते अबीर फेंके रंग केहू कचड़ा, खींचा खींच कैला से फाट गईल कपड़ा। आ केहू तो पानी गोबर माटियों से खेले होली, केहू तो पानी गोबर माटियों से खेले होली, चारू ओर किच काच हो गईल हाचड़ा, चारू ओर किच काच हो गईल हाचड़ा। तो धरे दू चार लोग केहू भेटाता, धरे दू चार लोग केहू भेटाता, भागे के चाहे वो खूब चहेटाता। आ जे पड़ले चहेटा की असली चपेटा में, तो नाही केहू भाग पावे नाही लुकाता। आ रंग मोबिल पोत देला सब लोग ऐसन कि भाई हो केहू के मुँह ना चिन्हाता, भाई हो केहू के मुँह ना चिन्हाता। तो लाल पियर हरिहर सगरो मिला के, ध के पकड़ के, ढाई के गिरा के, आ भर दे पोते लो सीकम भर जबले ना, छोड़े लो ना केहू केतनो छपटाता। आ लाल चटकार कलर छूटता जल्दी से, लाल चटकार कलर छूटता जल्दी से, जबले कोई दिन ले साबुन से मुँह ना धोआता। आ होली के मतलब बूझे ना सब केहू, होली के मतलब बूझे ना सब केहू, उनका तो यह सब निमन बुझाता, उनका तो यह सब निमन बुझाता। नमस्कार, हमार कविता आप सबके अच्छा लागल हुई तो अधिक से अधिक लाइक सब्सक्राइब शेयर करब, कमेंट में जरूर बताइब कि कैसन लागल हो, ताकि यही तरह के गीत कविता के माध्यम से हम आप सबके सेवा करत रही। नमस्कार।